अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम ओपिनियन विद अली काज़ी व वलीकार और मैं यासिर अहमद। हमको स्टूडियो में ज्वाइन करता सीनियर तज्ज़ियाकार अली काज़ी साहब। वेलकम अली साहब। थैंक यू यासिर। अली साहब, इसराइल तो चवां ही अमरीका और ईरान जी जेका जंग आहे फाइनली हाणे दर आख़िरी मराइल में आहे। बसि हाणे छिकाणी आहे, सम्झ में ॻाल्हि नथी अचे केरु काॾे। कल्ह पाण हिन ते डिस्कस बि कयोसीं त ईरान जेको आहे उहो रशिया ॾांहुं टूर ॿियणी आयो सभु कुझु। हुन खां पोइ अची हिकिड़ो वरी पाकिस्तान जे थ्रू मसौदो बि मोकिलाए छॾियो हुई। पोइ ट्रम्प कल्ह राति ताईं बि चवे पियो त आई एम नॉट सेटिस्फाइड। पोइ जेके लॉ उन में साम्हूं आयो त साम्हूं सिर्फ़ु हिकिड़ी पॉइंट जी जेका डिफरेंस आई आहे उहा इहा आई आहे त भई पहिरियां त ईरान चवे पियो त असां स्ट्रेट जेसि ताईं ब्लॉकेड न खोलींदो तेसि ताईं असां टेबल ते बि न ईंदासीं। हिन में बसि हेतिरो फ़र्क़ु अची वियो जो ईरान चवे थो त भई असां टेबल ते अचण लाइ तयारु आहियूं, अगरि अमरीका यकीन दयानी कराए त हू ड्यूरिंग द टॉक्स ब्लॉकेड खोले छॾींदो। जीअं तव्हां चयो त हाणे ॿिन्ही धुरियुनि वटि आख़िर में हिकिड़ी फेस सेविंग खपे, हिकिड़ो माण्हू खे मुंहुं ॾेखारण जहिड़ा बचनि। बाक़ी त हाणे जंग में कुझु रहियो कोन्हे। ऐं हिन में छाकाणि त कल्ह बि पाण डिस्कस कयो त ख़ुदि ईरान जी जेका इंटरनल सिचुएशन आहे उहो तमामु ख़राबु आहे। माण्हू तमामु तकलीफ़ में आहिनि। मतिलबु ऑफिशियल फिगर्स ई अचनि पिया त 2-3 मिलियन माण्हू त बेरोज़गार थी विया आहिनि। पोइ ज़ाहिर आहे बिजली जो बहरान, महांगाई शदीद वधी वई आहे। ईरान जी अंदरि बि सिचुएशन तमामु ख़राबु आहे। लाइकवाइज़ अमेरिका जे अंदरि ख़राबु आहे। महांगाई वधे पई, शदीद मुखालफ़त थिए पई ऐं मतिलबु हिन खे अप्रूवल न पियो मिले ट्रम्प जे एक्शन्स खे। उनजी ज़हनी हालति डिस्कस थिए पई त ही मेंटली फिट बि आहे या न आहे। लेकिन ॾिसो, अॼु बि के सुबुह जो के दोस्त सां ॻाल्हाए पियो, मुंहिंजो त ॻाल्हि इहा आहे त अमूमन जंगियूं थींदियूं आहिनि त 2 मुल्कनि जी हालति ज़ार ते गुफ़्तगू थींदी आहे। मिसाल ताज़ी जेका माज़ी जी ॻाल्हि थो वेझे माज़ी में गुज़िरियल 40-50-60 सालनि में मिसाल यूक्रेन ऐं रशिया जी जंग हले पई। असीं ॾिसूं पिया त बाबा यूक्रेन मुंहुं ॾिए पियो, नंढो मुल्क थी बि वॾे मुल्क खे मुंहुं ॾिए पियो। पाण ॾिसूं पिया त यूक्रेन खे सॼी यूरोप जी सपोर्ट आहे, ट्रम्प खां अॻु अमेरिका जी सपोर्ट आहे। छिकाए हले पियो। पोइ रशिया खे बि नुक़सानु पियो थिए, यूक्रेन खे बि नुक़सानु पियो थिए, भई छिकाए हले पियो। इराक वॉर, अफ़गानिस्तान वॉर, भई अमेरिका खे नुक़सानु थिए पियो, सोवियत यूनियन खे नुक़सानु थिए पियो, इराक खे थिए पियो, 2 मुल्कनि जो मामिलो। हिते सिचुएशन ईअं न आहे। ही जेका वॉर आहे ही ज़ाहिरी तरह त अमेरिका ऐं ईरान या चलो अमेरिका/इज़राइल ऐं ईरान जे विच में आहे। पर पाण हिते इहो नथा चई सघूं त सिर्फ़ु ईरान जी हालति ख़राब पई थिए या सिर्फ़ु अमेरिका जी हालति ख़राब पई थिए। ही अहिड़ी जंग थी पई आहे जंहिंसां सॼी दुनिया जी हालति ख़राब पई थिए। सो हिन में ईरान थके न थके, अमेरिका थके न थके, सॼी दुनिया थके पई। So this is the difference between the previous wars which we witnessed, जेको पाण ॾिसंदा आयासीं, ऐं हिन में इहो फ़र्क़ु आहे त हिन में सॼी दुनिया, अच्छा हिन दफ़े इतफ़ाक़ सां, न त माज़ी में थींदो अमेरिका बहादुर जॾहिं जंग में लहंदो त हुन सां नेटो, यूरोप सॼो मुल्क, नेटो जा फ़ौजी सभु गॾु हूंदा। हिन दफ़े आहे बि हिकु मतिलबु चलो इज़राइल खे अमेरिका जो हिसो फ़िलहाल सम्झूं था त अमेरिका ईरान जी जंग आहे, पर ऐं सॼी दुनिया पासीरी थी बीठी आहे। न ईरान जे पासे वञे थी, न अमेरिका जे पासे वञे थी, पर पोइ बि सॼी दुनिया मुतासिर थिए पई। अमेरिका खे हींअर त ॾिसो न, हीउ जेको यानी अमेरिका सभु कुझु विञाए पियो। अगरि पाण ॾिसूं प्रेज़ेंट टाइम्स में त जेको विञाए पियो, महांगाई थिए पई, हे पियो थिए अमेरिका जो, हे त पंहिंजी जाइ ते आहे। असल जेका शइ ईंदी हिन खां पोइ पेट्रोल डॉलर, जंहिंजे जेको 1970s में 70 जे ॾहाई में जेको अमेरिका हिकिड़ो इकनॉमिक पावर थियो सॼी दुनिया जो, उहा पेट्रोल डॉलर जी जेका ताक़त हुई त ऑयल ख़रीद करिणो आहे तव्हांखे डॉलर खपे। अच्छा, डॉलर पोइ हिकिड़ी हर मुल्क खे डॉलर बचाए रखणा आहिनि। ज़ाहिर आहे जीअं पाकिस्तान लाइ मुंझ थींदी, असीं ॻाल्हाईंदा हुआसीं साईं हेतिरा $बिलियन रहिजी विया, असांखे हेतिरा $बिलियन IMF चए थी तव्हां वटि हुजणु खपनि। पोइ असीं कॾहिं UAE खे मिंथ, कॾहिं सऊदी अरब खे, बाबा डॉलर ॾियो, असांजे बैंकनि में रखी छॾियो, डॉलर हुजणु खपनि। 6% दुनिया जे हर मुल्क खे तव्हां वटि सोन केतिरो आहे, तव्हां वटि ॿी शइ केतिरी आहे, उहा ख़ैर जहिड़ी ॻाल्हि आहे। डॉलर केतिरो आहे, छो डॉलर केतिरो आहे? छाकाणि त तव्हांजी ऑयल जेका मेजर परचेजिंग कंहिं मुल्क जी हुजे थी, ऑयल एंड गैस, उहा डॉलर में थिए थी। त अमेरिका पाण ट्रिलियंस ऑफ डॉलर जे खसारे में मुल्क आहे, ट्रिलियंस ऑफ डॉलर, खरबे डॉलर। लेकिन वो डॉलर छपींदो वञे थो, छाकाणि त हुनखे डॉलर जी सॼी दुनिया में खपत आहे, हुन वटि अहिड़ी प्रोडक्ट हुई।
सो इन पेट्रोल डॉलर जे टुटण जे करे हाणे पेट्रोल डॉलर सऊदी अरब जी महिरबानी सां ऐं ओपेक यस हाणे ओपेक मां जेको ही यूएई निकितो आहे थर्ड बिगेस्ट ऑयल प्रोड्यूसिंग त ज़ाहिर आहे ही अॼु भले यूएई पंहिंजो अॼु त जेसि ताईं स्टेट ऑफ हॉर्मोज़ नथो खुले त मूं अॼु किथे पढ़ियो पिए त कैपेसिटी जेका यूएई जी आहे उहा को 4.5 मिलियन बैरल डे आहे या 5 मिलियन बैरल ताईं पहुची सघे थो 5 मिलियन बैरल जी हुनजी कैपेसिटी आहे पर छाकाणि त ओपेक में हुनखे रोकियो वियो हो त हू 3.2 मिलियन बैरल सिर्फ़ु हुनखे इजाज़त न हुई ओपेक में कोटा हो एतिरो ई हुई हाणे हू 5 मिलियन पर मोकिले नथो सघे फ़िलहालु घणी हिन स्टेट ऑफ हॉर्मोज़ जे करे थोरो मोकिले थो हा थोरो मोकिले थो थोरो फाथो पियो हाणे सुभाणे हू ठीकु आहे यूएई अमेरिका जे चए मां फ़िलहालु ॿाहिरि न वेंदो लेकिन ओपेक मां ॿाहिरि हलियो वियो आहे त केॾी महिल अगरि हुनखे युआन में ऑयल चाइना हुनखां वठणु चाहींदो त हू पाबंद न आहे यूएई हाणे न ठीकु आहे हू अमेरिका बहादुर खे नाराज़ न कंदो लेकिन मुस्तक़बिल में अगरि चाइना युआन में हुनखां वठणु चाहे त हू ॾींदो अगरि को के ॿी करंसी में रुपए में वठणु चाहे त हू ॾींदो सो पेट्रोल डॉलर जेका अमेरिका जी फ़ौजी सघ खां वधीक वॾी सघ हुनजो ही जेके माशी गिरफ़्त हुई थ्रू ऑयल हुन हिन जंग जे करे उनखे तितर बितर करे छॾियो यस सो आई जस्ट डोंट अंडरस्टैंड ही पेट्रोल डॉलर हुन सोवियत यूनियन सां कोल्ड वॉर बि विड़ी उन में बि बचाए वियो पंहिंजो हर दौर में बचाए वियो लेकिन हाणे बचंदे नज़र नथो अचे हाणे में बि 5 साल लॻनि 4 साल लॻनि 10 साल लॻनि पर पेट्रोल डॉलर इज़ गोइंग जी त चवण जो मक़सदु आहे त ही जंग जंहिंमां कुझु हासिलु न थियणो आहे पाण इहा ॻाल्हि पाण पाकिस्तान में कराची में वेही इहा सोचूं पिया त इहे अमरीकी थिंक टैंक्स अमरीकी जेके मुल्की मुफ़ाद ॾिसंदड़ हूंदा उहो त हिनखे असेस करे रहिया हूंदा त हीउ मुल्क किथे पियो खणी वञे हाणे जी सुई अटकियल आहे ट्रंप जी त मूंखे हू यूरेनियम ॾेई छॾियो माठ मिठ में प्यूटन वठी छॾे ईरान खां यूरेनियम ही अहिड़ी कहिड़ी वॾी ॻाल्हि ऑफर बि ॾिनी पुटन आहे ऐं घणे मांगे कुझु विच वारे खे ॾिबो हा ईरान बि हाणे हार्ड बॉल त ठीकु आहे पर हिकु हद खां वधीक अगरि सख़्ती ॾेखारींदो त ॻाल्हि इहा आहे त अगरि ही ॿिनि मुल्कनि जे विच में जंग हुजे न पंहिंजा पाण वेठा आहियूं ठीकु आहे असांजी हमदर्दियूं कंहिंसां आहिनि न आहिनि हिकिड़ी जुदा ॻाल्हि आहे पर बांग्लादेश वारे वेझा वञे भूटान वारे वेझा वञे जनरली न वञे पर हाणे वञे पर छाकाणि त हुनखे घर में सेक महसूसु थिए पई हिन जंग जी हिकु माण्हू यूरोप जे मुल्कनि खे सेक थिए पई हिकु माण्हू हर अमरीकी चलो अमेरिका त जंग में आहे पर जेके जंग में न आहिनि उन्हनि खे बि सेक आहे तंहिंजे करे ही प्रेशर ॿिन्ही मुल्कनि ते सवायो हूंदो कॉलर नज़र एडवोकेट अहमद नवाज़ जतोई हैदराबाद मां जी जतोई साहब छा चवणु चाहींदा साईं सभ खां पहिरियों अस्सलाम वालेकुम अली क़ाज़ी साहब खां सवाल करणो आहे जी साईं क़ाज़ी साहब सिंध जो तमामु वॾो जेको आहे माण्हू ऐं असां सम्झूं था त जेको जेको सिंध जो फिगर आहे जी जी हाणे सवाल मुंहिंजो इहो आहे त जेको रोज़ानो जे बुनियाद ते तक़रीबन हफ़्तो 15 ॾींहंनि में जेको पेट्रोल ऐं जेके ॿियनि शयुनि जा अघु डेली बेसिस ते वधनि थिया जेतोणीकि असां कंहिं जंग जो हिसो न आहियूं असांजो मुल्क हिन वक़्तु अहिड़ी कंहिं बि जेको आहे उहो सूरत हाल में न आहे त हीअ जेको गवर्नमेंट आहे इहो कहिड़े जेको आहे उहो फ़लसफ़े ते अमल ते आहे जो अवाम जो सफ़ा जेको आहे उहो रत निकिरी वियो आहे अवाम सफ़ा उन्हनि जो जीअण माल थी वियो आहे ऐं महांगाईअ जो दौरु लॻो पियो आहे असां जेको आहे उहो एवार्ड वठण जे चकर में आहियूं ख़बर न आहे कहिड़नि चकरनि में पर असां अवाम खे जीअण ई जेको आहे उहो न पिया ॾियूं त क़ाज़ी साहिब खां पुछंदासीं त इन हवाले सां ई असांखे थोरो सम्झाईंदा सही गवर्नमेंट कहिड़ो फ़लसफ़ो यूज़ थी करे ठीकु साईं जतोई साहब तव्हां एडवोकेट आहियो तव्हां जॾहिं को केस ॾिसंदा हूंदो तव्हां वटि को असील ईंदो हूंदो क्लाइंट त तव्हां हुनजी फाइल ॾिसी पोइ हिकिड़ी स्ट्रेटजी ठाहींदा हूंदो असीं हीअं कंदासीं हीअं कंदासीं हीअं कंदासीं त जॾहिं तव्हां लफ़्ज़ इस्तेमालु कयो कहिड़ो मनसूबो आहे उन्हनि वटि त मनसूबे जो मतिलबु त इहो आहे त को माना हुन मां अख़ज़ कबो अज़्यूम कबो त तव्हां इहो उमेदु कयो पिया त हिकु डिघी लॉन्ग टर्म प्लानिंग मुल्क लाइ मूंखे
सुझे नथो जेतिरो मुंहिंजो पंहिंजो एक्सपीरियंस रहियो आहे या जेके किताबनि में माज़ी पढ़ियो अथमि त असांजे मुल्क में कॾहिं बि हुकुमराननि मुल्क लाइ को लॉन्ग टर्म प्लानिंग कई हुजे पंहिंजे लाइ कई हूंदी त आउं हीअं कंदसि पोइ आउं हीअं कंदसि पोइ हिन खे हटाए छॾींदसि पोइ हुनखे फलाणो कंदसि पोइ हिनखे हीअं कंदसि पोइ आउं हीअं पंहिंजे इक़्तिदार खे दुआम बख़्शींदो वेंदसि बट मुल्क लाइ मूं त मनसूबो अगरि हुजेनि त मुल्क अॼु हिते हुजे छा मुल्क लाइ अगरि मनसूबो हिननि खां अॻु वारनि वटि हुजे हा हिननि वटि हुजे हा त मुल्क अॼु हिते हुजे हा छा असीं ॾियारी त कमु कंदड़ माण्हू आहियूं जीअं माफ़ु कजो तव्हांजे पेशे में बि एडवोकेट्स में बि कुझु हूंदा आहिनि बसि उते कोर्ट में जॾहिं चइबो आहे फ़िलहाल तारीख़ ते वठी ॾे त 2000 रुपया हिकिड़ा मिली वेंदा आहिनि अहिड़ा बि जूनियर वकील घुमंदा आहिनि न त उनखे ॾियारी जो चइबो न त मासरत सां वकीलनि जे लाइ छा आहे हू पोरियो कनि पिया उन को बुरी ॻाल्हि न आहे असां ॾियारी ते हलूं था अॼु हीअ थी वियो आहे हाणे ही करे छॾिजे हाणे ही थी वियो आहे हाणे ही करे छॾिजे वक़्तु टिपायो पंहिंजो वक़्तु गुज़ारियो अच्छा ज़रा पोइ इहो जेको सवाल त आहे न त अगरि ॾहाकनि जो बल्कि डेकेड्स ओल्ड इहा ई पॉलिसी जेका आहे उहा अॼु ॾींहं ताईं पाकिस्तान खे जेको माण्हू सवाल कनि था पिया त पेट्रोल महांगो आहे त गवर्नमेंट छा करे त इहो गवर्नमेंट छा करे इहो ई त सवाल असां सालनि खां पुछंदा अचूं था गवर्नमेंट छा करे ॾिसो गवर्नमेंट बेसिकली पेट्रोल खे त कुझु नथी करे सघे ठीकु आहे न मतिलबु इहो सम्झण वारी ॻाल्हि आहे पेट्रोल त अमेरिका में महांगो थिए पियो लेकिन तव्हां ओवरऑल मुल्क में इकनॉमिक एक्टिविटी छा था कयो तव्हां कहिड़ी शइ में अहिड़ो मूंखे ॿुधायो ॾिसो तव्हां वज़ीफ़ा माण्हुनि खे ॾेई छॾियो तव्हां माण्हुनि खे मतिलबु सरकारी नौकरियूं उहो बि हाणे त नथा ॾेई सघो हाणे त उहे बि कोन पर हिन सां तव्हां 28-29 करोड़ माण्हुनि जे मुल्क खे इकनॉमिक एक्टिविटी कीअं था ॾियो सस्टेनेबिलिटी आहे ई कोन जेसि ताईं तव्हां पंहिंजी गवर्नेंस ठीकु नथा कयो ऐं पंहिंजी पॉलिसीज़ ठीकु नथा कयो नंढिड़ो मिसाल ई तव्हां जो ज़िक्र कयो पिए कहिड़ो प्लाज़ा इस्लामाबाद विकिरायूं पिया कॉन्स्टिट्यूशनल एवेन्यू अरे त वॾनि माण्हुनि जो किसो आहे लेकिन वॾनि माण्हू हुजे नंढनि माण्हुनि जो हुजे ॻाल्हि इहा त कानून नाले किथे शइ आहे तव्हां हिकिड़े प्लाज़ा खे ठहणु ॾियो था उहो ठही रास थिए थो पोइ उन में माण्हू अलाए केतिरे सालनि खां हुननि जो पैसो जाइज़ आहे नाजाइज़ आहे इन सां बहस न आहे सभु त हिकु जहिड़ा न बि हूंदा आहिनि कंहिं वटि जाइज़ पैसो बि हूंदो आहे त रहणु शुरू कनि था हाणे तव्हां चओ त इलीगल आहे मूंखे ख़बर कोन्हे मां वेही कोन्हे कॾहिं हिते नेस्ला टावर सुप्रीम कोर्ट जो जज साहिबु चयो त टोड़े छॾियो ईअं तव्हां जेका शइ ॾिसो को पॉलिसी को कंसिस्टेंसी को पुछाणो को आखो पुछा कुझु ई न आहे त हाउ डू यू एक्सपेक्ट की हिते माशी सरगर्मी वधंदी ऐं अगरि माशी सरगर्मी न वधंदी त सरकारी वज़ीफ़नि ते सरकारी सब्सिडीज़ ते सरकारी नौकरियुनि ते असां 28-30 करोड़ माण्हुनि जो मुल्क न हलंदो आहे अच्छा जी हाणे जीअं तव्हां मिसाल ॾिनो इहो 1 कॉन्स्टिट्यूशनल एवेन्यू बिल्डिंग वारो हिते काफ़ी चमगाइयां शुरू थियल आहिनि काफ़ी मसइला माण्हू चवनि था पिया त गवर्नमेंट अंडर प्रेशर आहे शहबाज शरीफ़ साहिबु कैबिनेट में जेको आहे उहो सवाल था उथनि त भई तव्हां छो अथॉरिटी ॾिनी रोकण जी तव्हां छो था हिनखे जेको आहे कमीशन ठाहियो छा पंहिंजी जाइ ते ज़ाहिर किथे न किथे जॾहिं बि पाकिस्तान में देयर इज़ एन एलीट वर्सेस एलीट त मसइलो थींदो ई थींदो आहे असां त हिकिड़ो प्लाज़ा आहे मूंखे हिन जी ख़ुदि ख़बर न आहे तारीख़ जोग्राफी ते छा आहे छो ठहियो छो ऐं त जनरल ॻाल्हि कयां पियो तव्हां हेॾो सारो बहरिया ठहणु ॾियो था हलो उनखे छॾियूं था बहरिया पंहिंजे ॻोठ जी ॻाल्हि कयूं था कराची हिते हुते पोइ चओ था न ई ग़लति आहे वॉट इज़ दिस माने को लिख चुप में हलो भाई की हिकिड़ो माण्हू लिख चुप में को चोरी करे रहियो हुजे उहो तव्हां ॾिठो कोन ओड़ो जलिजी पियो हाणे ॿधी वठोसि त करप्शन खे ॾिसो डिघी ॻाल्हि थी अच्छा भई हिन डिस्कस कयोसीं जिते शो ख़तमु बि कयोसीं त इहो मलिक रियाज़ ऐं इहो रेड नोटिस काफ़ी हुते तबसरा शुरू थी विया आहिनि त इहो मलिक रियाज़ खे जेको हिन वक़्तु गिरफ़्त या हिन वक़्तु करे अचे थो त इट्स नॉट कनेक्टेड टू इमरान ख़ान बट रादर कनेक्टेड टू पीपल्स पार्टी ॾिसो मूंखे ख़बर न आहे उन सां छा कंदा मतिलबु छाकाणि त हुन कुझु कामोरनि जा बि नाला आहिनि जिन्हनि जे ख़िलाफ़ रेड वॉरंट जेको बि आहे रेड नोटिस जेको चओ उहो जारी थियो आहे ॻाल्हि खुले न या सर
ईअं त कई शयूं हूंदियूं आहिनि जेके ज़बान आम ते हुजनि थियूं, बट बीइंग प्रोफेशनल जर्नलिस्ट पाण ते कीअं तबसरो कयूं जेसि ताईं उहो सरकारी तरह साम्हूं नथो अचे, यू कान डू इट। लेकिन इहा ॻाल्हि ठीकु हिन हिसाब सां आहे, मतिलबु अगरि कॉमन सेंस जोड़िया ऐं हुन में सिर्फ़ु पीपल्स पार्टी छो, मलिक रियाज़ पावर ब्रोकर हो, मलिक रियाज़ जा जेके आहिनि छा नवाज़ लीग सां वास्ता न हुआ, छा इमरान ख़ान सां वास्ता न हुआ, छा असांजी जेको आहे मिलिट्री इस्टाब्लिशमेंट जे अॻूणनि कर्ता धर्ताउनि सां वास्ता न हुआ, ख़ुदि नालो बहिरी आहे। इहो त को राज़ न आहे, लेकिन हाणे इहा ॻाल्हि नाला खणी कीअं करे सघजनि थियूं जेसि ताईं ऑफिशियल। हाणे अगरि जनरली खणी अचे एॾा वॾियूं जॾहिं ॻाल्हियूं थींदियूं ॿुधाए रहा वॾी अकाउंटेबिलिटी जी ॻाल्हि आहे, वन कॉन्स्टिट्यूशनल रेवेन्यू खे ठाहिणो आहे, हुन ते कुझु ॿियो ठाहिणो, वॾी अकाउंटेबिलिटी जी इहे ॻाल्हियूं माना वॾनि शयुनि में हथ चयो थो वञे त भई न मेजर अकाउंटेबिलिटी ड्राइव आहे। पोइ हीउ जेको असांजो स्टेटस को या जेको असांजो हिन वक़्तु पावर स्ट्रक्चर वेठो आहे दैट इज़ कंप्लीटली उन खे त बग़ैर अकाउंटेबिलिटी ते अगरि हिलाइणु अचिजे त घणियूं शयूं अहिड़ियूं थी थियूं। ॾिसो अकाउंटेबिलिटी, ॾिसो यासे जो मक़सदु छा हूंदो आहे त जेका शइ कानून जे उपतड़ थियल आहे उनखे कानून मूजिबि करिणी आहे ऐं पुछाणो कबो आहे। अगरि कानूनी पुछाणो कानून जी भनकड़ी जो पुछाणो करिणो आहे त उहो बि कानूनी तौर ते करिणो आहे न। असां वटि छा थींदो आहे, असां चऊं था छाकाणि त हीअ शइ ग़लति आहे तंहिंजे करे हिन खे ग़लति तरीक़े सां ई ठीकु कजे। हा बसि माना पोइ त असांखे जवाबु मिली थो वञे त कहिड़े बि तरीक़े सां ठीकु। मिसाल तव्हांखे नंढो मिसाल ॾियां, हीअ जेको एक्स्ट्रा जुडिशियल किलिंग्स थियनि थियूं, हाफ फ्राई, फुल फ्राई, सेमी फ्राइड, हीअ जेको हीअ छा कई SSP ऑफिसर्स मूंखे माज़ी चवंदा साईं उहो पको ॾोहारी हो, केरु चवंदो साईं हुन नंढी ॿारनि सां रेप कयो आहे, हिन खे कीअं छॾे ॾियूं, ही कोर्टनि मां छॾे। पॉइंट ईअं ॿुधी त माण्हू जा पोइ वार कंडारजी न था, यार ॿारनि सां इहो कयो हूंदो भेड़ा न भागे के। लेकिन क्वेश्चन इहो आहे त कानून नाफ़िज़ करिणो आहे ऐं कानून टोड़े करे नाफ़िज़ करिणो आहे त पोइ इहो कॾहिं बि जटादार न थींदो आहे। दुनिया में अकाउंटेबिलिटीज़ थींदियूं आहिनि पर पूरे कानूनी लवाज़मात सां थींदियूं आहिनि। नैब अची वेंदी ओचितो साईं हिन खे जेको आहे 6 महीना नैब खे गिरफ़्तारी जो हक़ आहे, अड़े भई हीअ त इंसानी हक़नि जी तव्हां भनकड़ी कयो पिया न, 6 महीना हुनखे टॉर्चर कंदो, ख़बर पई त हू बेॾो ई थियो ऐं कुझु निकिरे बि नथो तव्हां वटि, तव्हां कढी बि नथा सघो। चवंदा असां अलाए अरबे रुपया कढी वरिता आहिनि उहो हिकिड़ी। लेकिन हीअ को तरीक़ा न आहिनि तव्हांखे। पाण हिन फ़लसफ़े में घणो इलाही आख़िरी तव्हां सिस्टम मां जेसि ताईं सवाबदीद न कढंदो, जेको कामोरो ग़लति या पॉलिटिशियन या अथॉरिटी जो माण्हू ग़लति कमु करे पियो, उन में 90% मामिलो हुजे थो जे सवाबदीद जो, तव्हां उहो सवाबदीद जा कानून ख़तमु कयो। ऐं जेको हुनजो पुछाणो करणु अफ़सर अचे पियो, नैब हुजे, अलिफ हुजे, बे हुजे, उन वटि बि सवाबदीद जा इख़्तियार न हुजणु खपे। ज़ाहिर तॾहिं वञी का पर हाणे ज़ाहिर उहा अकाउंटेबिलिटी थिए त पोइ वरी पाकिस्तान में वरी पोइ अलाए छा। पर जेका ॻाल्हि हुते खणी वञूं था त ज़ाहिर जेको पोइ हीउ पॉलिटिकल सिरिश्तो जुड़ियल आहे, या असां वटि जेको मिलिट्री डिक्टेटरशिप में बि हू जेको सिरिश्तो जुड़े थो उहो पोइ चटादार हुजे ई नथो। ऐं हीउ बि न रहंदो अगरि घणो हथु विधो वियो। हीअ जेके हलनि थियूं ख़बरूं त भई हीअ थींदो, पोइ हू थींदो, पोइ हू थींदो, पोइ मूंखे नथो लॻे त तव्हां फेडरल सेटअप जेको तव्हां हलायो पिया, इहो अगरि तव्हां पीपल्स पार्टी खे सफ़ा मुखालिफ़ करे वेठो, तव्हां कीअं हलाईंदो? हा, नंबर गेम में त हलाए वेंदो, लेकिन पोइ सॼो ई सिस्टम वेंदो। किथां बि ॻाल्हि लुॾणु शुरू थी, हिकिड़ो पतो बि चुरियो अगरि हिन हाउस ऑफ कार्ड्स में, पैक ऑफ कार्ड्स में, त सॼी ताश जी गड्डी ईअं। हा ज़ाहिर आहे इहो पाकिस्तान में ॾिठो आहे असां, इहो सॼो कुझु हिलणु शुरू थी वेंदो आहे। हाल सां मोटी चओ पंहिंजी ॻाल्हि ते इंट्रस्टिंग ॻाल्हियूं आहिनि, कुझु नंढियूं आहिनि पर हाणे इंट्रस्टिंग आहिनि। ट्रम्प साहब अॼु जेको आहे उहो जज़्बात में पंहिंजी नेवी जी तारीफ़ कंदे कंदे पंहिंजी नेवी खे जेको आहे उहो पायरेट चई विया। चई मुंहिंजी नेवी जेका आहे उहा लाइक अ पायरेट्स, माना पायरेट्स त हिकिड़ा सॉर्ट ऑफ सामुंडी टेररिस्ट, दाड़ेल ऐं टेररिस्ट चई सघिजे थो। चए थो त पर ॾाढो मुनाफ़ो आहे, असीं हुनजा माल बरदार जहाज़ हले वठूं था। दिस मैन हैज़ लॉस्ट इट। यस, अमरीकी मतिलबु कीअं हिकिड़ो मतिलबु अमेरिका सां जमहूरियत बदिलो बि वठे। हा
कचिरो ॿाहिरि थो अचे। ज़ाहिर आहे हीअ पंहिंजो जेको हरकतूं करे थो पियो, ज़ाहिर आहे तीअं हिकिड़ो तरफ़ त तव्हां ॿुधायो त भई जेको पाण डिस्कस बि कयो त अरब्स वारो जेको एलाइज़ वारो जेको हिन जो स्ट्रक्चर आहे उहो त डेफिनेटली हिले थो पियो। पर ॿिए तरफ़ यूरोप में बि हू ॾाढी मश्किल लाइ ॾिनी अथई। अॼु जर्मनी मां पंहिंजा ट्रूप्स कढी वियो, इवन नेटो बि ज़ाहिर आहे उन नमूने त रिएक्ट नथो करे सघे, पर नेटो बि हल्के फुल्के रिएक्ट कयो आहे त भई हीअ अगरि अमेरिकन ईअं निकिरनि था त ज़ाहिर आहे हिकिड़े असांजी सिक्योरिटी पैदा थी थिए त अमेरिकन खां वज़ाहत बि घुरी अथऊं त तव्हांजो छा मक़सदु आहे, वेदर यू गोइंग नॉट। बट जर्मनी चवे थो त भई अगरि वञिणो आहे भली वञनि, असां पंहिंजी प्रोडक्शन ऐं पंहिंजी सभु कुझु उहो ई कैपेसिटी वधायूं था। ॾिसो, अगरि चवनि था त नेटो जे हवाले सां यूरोप में जेका वॾी वॾी डिप्लॉयमेंट हुई जर्मनी में हुई अमेरिकन ट्रूप्स जी, ऐं तक़रीबन 20,000 फ़ौजी अमेरिकी फ़ौजी जर्मनी में हुआ, त 20,000 मां अॼु हुन पहिरें मरहले में 5,000 माना 25% उहो पंहिंजा सिपाही मोटाए वियो आहे, ट्रूप्स मोटाए वियो आहे। त पहिरियों सिग्नल आहे त हू हाणे नेटो, ऐं नेटो खे हू पब्लिकली चई चुको आहे, पेपर टाइगर कागज़ी शीं चई चुको आहे, यानी नेटो खां जो न हू चए थो मूंखे ज़रूरत आहे, न नेटो में हू रहणु चाहे थो। सो ही जेको न्यू वर्ल्ड ऑर्डर जुड़े पियो, जंहिंमें यूरोप खे इंक्लूडिंग यूके, हीअं त यूरोपियन यूनियन, यूरोप मां अहसासु थिए थो असीं यूरोपियन यूनियन जी ॻाल्हि पिया कयूं, पर न, आउं जेको यूरोप ॻाल्हि कयां पियो न यूके ऐं शामिलु पियो कयां। पोइ हाणे EU में, यूरोपियन यूनियन में वापसि इंग्लैंड वेंदो न वेंदो, पर यूरोप ऑन इट्स ओन ही हिकिड़ो ज़ाहिर हिकिड़ो पावर आहे। ऐं यूके जी वापसी खां पोइ हिन खे ही मिलिट्री पावर त ज़ाहिर कंदा, पर जेका इकनॉमिक फ़ाइदो अमेरिका वठे पियो यूरोप जे करे, मिसाल उन बि ॻाल्हि कई, अगरि ही छो ज़रूरी आहे त क्रेडिट कार्ड रुगो वीज़ा ऐं मास्टर कार्ड हुजनि, असां वटि हूंदो आहे न, असां वटि पाकिस्तानी बैंकूं बि वीज़ा, ई फ्रेंचाइज़ आहे जेको सिस्टम बैंकिंग जो आहे क्रेडिट कार्ड। हाणे यूरोप सोचे पियो त छो असां वटि पंहिंजो छो न हुजे। हाणे तव्हां सम्झो था अगरि यानी अगेन $0 मामलो यूरोज़ में वियो, यूरो में कन्वर्ट थी वेंदो सॼो सॼो। ईअं ही जेके इलेक्ट्रॉनिक पेमेंट्स आहिनि, पेपैल ऐं ही सभु आहिनि, यूरोप सोचे पियो हिन जो ऑल्टरनेट कजे। यूरोप हिते फेसबुक ऐं यूट्यूब ऐं हितां जेके मिलियंस एंड बिलियंस ऑफ डॉलर्स जी कमाई थिए थी, यूरोप बहरहाल यूरोप कमाई त जाम थिए थी न अमरीकी अहिड़ो फेसबुक ऐं यूट्यूब ऐं ट्विटर ऐं अहिड़ो ठाहे वठणु यूरोपियंस लाइ केॾो वॾो मसइलो आहे। हिननि ते हैवी टैक्सिस हणी छॾी। सो ही अमेरिका सिर्फ़ु ईअं वापसि न पियो वञे त सिर्फ़ु फ़ौजी हुनजी पावर वञे पियो। पाण डिस्कस कयो तुंहिंजो पेट्रो डॉलर हलियो वेंदो। यूरोप अगरि हुतां पंहिंजा ऑल्टरनेट्स आणणु शुरू करे थो, कैनेडा इंक्लूडेड, ऑस्ट्रेलिया इंक्लूडेड, जापान इंक्लूडेड, ही जेके अमेरिका जा इतिहादी हुआ, त हिकिड़ी वॾी मार्केट अमेरिका वटि वञे पई। सो ऐं हीउ जेको आहे पायरेट वांगुरु ख़ुशि थो थिए। हा, ही ख़ुशि थिए पियो, रुगो माल बरदार जहाज़ पियो दाड़ा हाणे। कॉलर सां मीर एजाज़ टालपुर टंडुनिया मोहम्मद मां। जी टालपुर साहब, छा चवणु चाहींदा? सलाम तव्हांखे काली साहब खे हुजे। कैसा पाण ॻाल्हियूं करूं पिया, अॼु वरी पाण मलक रियाज़ जूं ॻाल्हियूं हलनि पियूं, असांजा कन उभा थी विया आहिनि। त हाणे इहो जलबो पोइ हिन मां जेके फैज़याब थिया आहिनि, पोइ हुनजी पकड़ थींदी। साईं, हिन मुल्क में कॾहिं कंहिंखे पकड़ियो वियो? इहे अॻे आसिम, डॉक्टर आसिम जे नाले उहो झरियो, पोइ अनवर मजीद झरिया, पोइ उन्हनि खे वरी तगमे इम्तियाज़ मिलिया। ही साईं हाणे नओं खे सिखे धी, हाणे जान खान वारो कमु आहे। त असां हिन हुकूमत जेका इलेक्शन जी दौड़ खटी पाण सभिनी जे अॻियां आहे, मफ़रूज़नि ते ॻाल्हि कोन था करियूं। स्वामी धुर जा हथ पेर बदल हुआ, पोइ बि हू खटे वियो हलियो। जेको खटण खां पोइ जो रिज़र्व सीटूं वियो, हुनजो मैंडेट वियो, पोइ जेका जुडिशरी जी हिननि हालत कई आहे, ही इंसाफ़ उमेदु रखी सघूं था? कुझु कोन्हे, ही बत्ती जे पोयां आहे, वरी को ॿियो शशे चुटलो। ही सदाऊं कोन्हे, ही तरजीहात थी वञे। हाणे नओं खे सिके पुट वारो हिसाब आहे। आउं नथो सम्झां त ही सिस्टम को इंसाफ़ ॾींदो। ही बुनियादी बेइंसाफ़ी ते ॿधल आहे। साईं, ही किथां आहे इंसाफ़ ॾींदो? छो इंसाफ़ ॾींदो? जेके पंहिंजो ज़िंदगी भर जो उहो वठियो वेठा आहिनि, जेके इस्तिस्नाऊं ते इंसाफ़ कंदा। साईं, महिरबानी काई साहब टाइम ॾियण जी। थैंक यू। आमिर साहब, हू
तव्हां चयो त हाणे नुंहुं खे त सिखे पुटु, ईअं त न हो, मुंहिंजो ख़्यालु इहो त हाणे धीउ खे त सिखे नो कुझु पर न्याणियुनि खे न आणणु खपे, चाहे धीउ हुजे या नुंहुं हुजे। इहे मज़ाक पियो कयां मीर साहिबु। ॾिसो, जेको मीर साहिबु न चयो पर उहो आउं हुन मां ॻाल्हि सम्झियसि त असां वटि ही जेका सिलेक्टिव ऐं टारगेटेड अकाउंटेबिलिटी हुजे थी, जो नाले ते जेको कुझु थिए थो, माज़ी में इहो थींदो रहियो आहे त मिसाल को बि हिकिड़ो हुकुमरान अचे थो जो मुखालिफ़ पार्टी या धुर या फ़र्द हूंदा आहिनि, उन्हनि खे अकाउंटेबिलिटी जी या एहतसाब जे नाले ते धूड़ करे छॾीनि था। एहतसाब हिकिड़ो बहू ऐं हिकिड़ो टूल इस्तेमालु थियो आहे। पोइ कच अरसे खां घटि में घटि 10-15 सालनि खां असां वटि हिकिड़ी ॿी शइ बि थींदी आहे। यासिर मुंहिंजी ॻाल्हि न पियो मञे त हाणे बजाए यासिर खे पूरो झेड़े में वञण जे, यासिर दोस्त बि आहे, तादी बि आहे, पोइ यासिर जी कुझु शयुनि ते खे दॿाइबो, आर्म ट्विस्टिंग जंहिंखे चऊं था। पोइ यासिर मञी वठंदो जेका ॻाल्हि आउं चवां पियो, पोइ चओ ठीकु यासिर भाउ खेचड़ी ॻाल्हि छा थियो, अलाए ईअं ग़लतफ़हमी हुई। सो कई माण्हुनि जो ख़्यालु अञा बि स्केप्टिकल आहिनि, हू इन ॻाल्हि ते उन्हनि खे हिकिड़ो ख़दशो आहे त हीअ जेके ॻाल्हियूं थियनि पियूं इहे बि कुझु मञराइण लाइ थियनि पियूं। अगरि उहे ॻाल्हियूं मंझी वयूं त बसि पोइ बसि फश थी वेंदो, सभु किसा हवाई थी वेंदो। असां वटि कॾहिं बि इहे न थियो आहे, कॾहिं बि न थियो आहे त अक्रॉस द बोर्ड नियत हुजे सफ़ाई करण जी। असां वटि हमेशह थींदो आहे त सफ़ाई जे नाले ते मुखालफ़नि ते धूड़ उछलाइणी हूंदी आहे, न कुझु वठिणो हूंदो आहे, ऐं न या कुझु वठिणो हूंदो आहे या हुननि खे तकलीफ़ ॾियणी हूंदी आहे, बसि ॾियणी हूंदी आहे। उहो मुखालिफ़ आहे, हुनखे तकलीफ़ ॾियणी आहे। पर इहो करे नियत न हूंदी आहे त यार वाक़ई में सफ़ाई कजे। हींअर बि कल्ह पाण मंशियात जे लाइ जेको सिंध में हले पियो, त मूं कल्ह बि ॻाल्हि कई त मूंखे अॼु कंहिं चए पियो साईं सिलेक्टिव थिए पियो। हा न उहो मूंखे बि हा, चऊं त ईअं को वाक़ई में सफ़ाई न पई थिए। पर आउं शक नथो करणु चाहियां, मां इंतज़ारु करणु चाहियां थो त अञा 2-3 ॾींहं थिया आहिनि, शुरू थिया आहिनि, ऐं सभु असांजा हुकुमरान जेके आहिनि ऐं IG सिंध इहे सभु चवनि पिया, लेट्स गिव देम बेनिफिट ऑफ डाउट। 10-15 ॾींहंनि में ॻाल्हि चिटी थी वेंदी त वाक़ई में सफ़ाई थी आहे या सिर्फ़ु हिकिड़ी जेको हिकिड़ो रीज़न क्रिएट थिया आहिनि जेके बि थिया आहिनि, उनखां पोइ ई हिकिड़ो मतिलबु को प्रेशर क्रिएट थियो आहे, वाक़ई में ख़्यालु आयो आहे त सफ़ाई करे छॾिजे, या ही हिकिड़ो सिलेक्टिव आहे, थोरो नाले कॉस्मेटिक जंहिंखे मसनूई आहे। त करप्शन जो बि मामिलो इहो ई आहे, या सभु इहे मामला जेसिताईं ठीकु न थींदा, जेसिताईं तव्हांजी नियत पोयां इहा न हुजे त कंहिंखे दॿाइणो आहे या कंहिंखे ख़ुशि करिणो आहे। ज़रा हाणे मंशियात या इहो सिलेक्टिव या जेका साईं बि ॻाल्हि कई त थिए थी या नथी थिए, पर ज़रा साहिबु हिकिड़ो सुवालु त जीअं तव्हां कई त हीअ जेको सेटअप आहे इट्स सो कंफर्टेबल, चाहे उहो पीपल्स पार्टी, PMLN ऐं इस्टेब्लिशमेंट इन टर्म्स ऑफ कंफर्टेबल, त भई हिकिड़ो पावर कोऑर्डिनेशन मेंटेन थियल आहे, हिकिड़ी तवाज़ुन मेंटेन थियल आहे बिटवीन ऑल द पार्टीज़। अगरि हिन टाइम ते का हल्की फुल्की डिमांड हुजे त आई डोंट थिंक सो कि पीपल्स पार्टी बि न करे सघंदी या नवाज़ लीग बि न कंदी या कुझु अहिड़ो, त किथे का अहिड़ियूं डिमांड हूंदियूं जो अगरि को डिॼाइण जी बि कोशिशि आहे या स्ट्रक्चर खे रहण, पोइ त डिमांड्स कुझु घणे वॾियूं हूंदियूं, ऐं जॾहिं कोई डिमांड्स एॾियूं वॾियूं आहिनि त पोइ हिन वक़्तु अहिड़ी दुनिया में, अहिड़े वर्ल्ड में, अहिड़े अगरि ख़्वाहिशात खे अमल दरामद खणी अचण जी कोशिशि थी त पोइ त उहो त इवेंचुअली वैसे बि वञी शोर कंदो ऐं पाकिस्तान में किथां ई जटादार करे सघंदो वरी को स्ट्रक्चर। ॾिसो, जेका हाणे ॻाल्हि इहा आहे त हीअ जेको डिमांड्स जी तव्हां ॻाल्हि कयो था, ऑब्वियसली पीपल्स पार्टी मिसाल अगरि पाण चओ, पाण ख़बर न आहे, पर ईअं अगरि मफ़रूज़े ते कचहरी पिया कयूं त ज़ाहिर को अहिड़ी डिमांड हूंदी जेको पीपल्स पार्टी सम्झंदी हूंदी त हीअ सिंध जे माण्हुनि खे एक्सेप्टेबल ई न हूंदी। जीअं तव्हां ॾिठो त जेके 6 केनाल जो मामिलो हो, पीपल्स पार्टी अल्टीमेटली टुक अ स्टैंड, चयो त न ही न करणु ॾींदासीं, ऐं उहा ॻाल्हि ज़ाहिर आहे वागधाड़ियुनि खे न वणी हूंदी हुन वक़्तु। त आउं इहा ॻाल्हि कयां पियो त हींअर बि इहो मूंखे ख़बर न आहे छा, अगरि अहिड़ी का ॻाल्हि हूंदी त इहा ई ॻाल्हि हूंदी, बाक़ी हाणे को
हल्की फुल्की शयुनि ते नथी आहे। त कॉम्प्रोमाइज़िस मसइलो ई न आहे। लेकिन जेका तव्हां ॻाल्हि कयो पिया न, ही कंफर्टेबल आहे, छो विढ़ंदा पाण में, हिते आउं तव्हां सां इतफ़ाक़ नथो कयां। तव्हां कॉलर वठो, पाण ॻाल्हाईंदा। आमिर अली कराची मां। जी आमिर साहब, छा चवणु चाहींदा? Thank you very much. Yasir, I just want to add on my concern. हाणे जेको जंहिं तरह सां प्राइस हाइक वधणु शुरू की आहे, क़ीमतुनि जो तवाज़ुन हुकूमत वटि इन हवाले सां, मईशत जे हवाले सां अहिड़ो को कंसर्न नज़र कोन पियो अचे। मोस्टली वी टॉक अबाउट ईरान एंड अमेरिका जो जेको इशू आहे, पर आम माण्हुनि जी जेका हालत आहे, हर हफ़्ते जी तरफ़ प्राइज़ पेट्रोलियम जो वधणु शुरू थी वियो आहे। हाणे जीअं हीट वेव शुरू थी आहे त मोस्ट प्रॉब्ली असां वटि इलेक्ट्रिसिटी जा रेट बि जल्दी वधाया वेंदा, टैक्सिस जी भरमार आहे ऐं अवाम जी इन वे त छिली करे छॾी अथनि। ऐं इन हवाले सां हाणे सेंसिटिविटी बि बिल्कुलु ख़तमु थी विया हो ऐं अवाम जो खे हाणे छा चइबो आहे त ॻाल्हि करण जी बि ताक़त न रही आहे। हो बकौल हिकु उर्दूअ में जेका शाद त न रही ताक़त गुफ्तार कर, हो भी तो किस उम्मीद पर कहिए कि आरज़ू क्या है। The very miserable condition. We don't know where we are heading to, and is there any solution in the days to come? या जीअं इंट्रेस्ट रेट्स वधनि पिया, सेंसिटिव प्राइस इंडेक्स में क़ीमतूं 14% ते वधी वियूं आहिनि ऐं इंट्रेस्ट रेट 11% ताईं आहिनि, पर न सेविंग्स में कोई बेनिफिट आहे न अदरवाइज़। त गवर्नमेंट वटि इन हवाले सां एतिरी इंसेंटिविटी छो आहे? आई होप त काज़ी साहब हिन ते कुझु एड ऑन कंदा। थैंक यू वेरी मच। आमिर साहब, मूंखे ख़बर न आहे त को गवर्नमेंट इनसेंसिटिव हूंदी या न हूंदी, इन ते पाण आउं नथो कॉमेंट कयां। आउं इहो चाहियां थो त गवर्नमेंट जे मूंखे नथो लॻे त वस में ई आहे, छा करे सघे थी? छाकाणि त जॾहिं तव्हां हिकिड़ी अडॉक ते शयूं हलाए रहिया हुजो था ऐं हिकिड़ी मैनेजमेंट जी सॼी अप्रोच हुजे थी त डे टू डे बेसिस ते मैनेज शयूं कीअं कजनि, त पोइ आम हालतुनि में त जहिड़ो तहिड़ो जेको आहे गाॾो धिकजे थो, पर को वॾी का जॾहिं छिप किरे थी त तव्हांजो सिस्टम त हुनखे सस्टेन करण या हुनखे बर्दाश्त करण जी ताक़त ई न रखंदो आहे। आम हालतुनि में त जहिड़ो तहिड़ो हले पियो। मिसाल, हिकिड़ो माण्हू आहे जीअं तीअं पंहिंजी पूरत करे पियो, घर आहे हलाए पियो पंहिंजी महदूद आमदनी में, ओचितो जेका का छिप किरे थी, को 15 महिमान अची विया घर में, या ओचितो छिप अची किरी त जेको आहे उहो को बीमार थी वियो घर में, या ओचितो छिप अची किरी त सही पेट्रोल जेको आहे हेॾे मथे चढ़ी वियो। हाणे ही इज़ नॉट प्रिपेयर्ड, हू कीअं हलाईंदो? हुन में हुनखे सभु गवर्नमेंट जीअं असां वटि 80 सालनि खां हलाई पई वई, त अहिड़ी छिप जॾहिं अचे थी या कोविड जहिड़ी जॾहिं छिप अचे थी त असां प्रिपेयर्ड ई नथा हुजूं त असीं हुनखे मुंहुं ॾेई सघूं। पर कोविड खां ई वधीक ख़तरनाक आहे। त महांगाई ही त तव्हांखे अंगअखर ही ॿुधाइनि पिया त हेतिरो थियो आहे। ही तव्हां ॾिसजो त ही स्टेट बैंक मूंखे नथो लॻे त 2 महीना पंहिंजी मॉनेटरी पॉलिसी जो इंतज़ारु कंदी। माण्हू एक्सपर्ट्स चवनि पिया त शायदि ही कोई विच में हिकिड़ी अर्जेंट मीटिंग घुराए वरी ही जेको 11.5% कयो अथनि, छाकाणि त महांगाई एतिरी वधी वई आहे। यू आर राइट, हीट वेव, ही जेका गर्मी जी लहर अचे पई, अलाए छा एल नीनो जेको सॼी ॻाल्हि थिए पई, अॼु मूं पढ़ियो पिए त ख़ौफ़नाक क़िस्म जी गर्मी ऐं ख़ौफ़नाक क़िस्म जी बरसातूं। हाणे किथां माण्हू मुंहुं ॾींदा? जेको डेली वेजिस जो मज़दूर आहे या को ॿियो मोटरसाइकिल ते हले थो, कीअं एतिरी अगरि 50 डिग्री ऐं अहिड़ा टेम्परेचर्स ईंदा? पर हाणे चइजे त सही पोइ गवर्नमेंट कुझु करे। गवर्नमेंट घणो कुझु करे सघे थी, पर प्रोवाइडेड हुन डिघे अरसे में को तयारी त वरिती हुजे न। तव्हां वटि यानी हाणे चवनि था त रोड ठहंदो असांजो, हाणे टाइम न आहे, त डेग में बि वञी सघां पियो। क्वेश्चन इहो आहे त हिन सभिनी शयुनि जो इलाजु इहो आहे त भला हाणे कुझु बहितर कयो। ऐं त हमेशह इहो चवंदो चलो माज़ी खे छॾियूं था, अॼु अहिड़ो छा पिया कयो जो 5 सालनि खां पोइ असीं कंहिं सही डगर ते हुजूं, उहो बि नज़र नथो अचे। बदकिस्मती ई आहे। डायरेक्शन वठण जे मूड में बि न आहिनि, मतिलबु को डायरेक्शन ई नथा वठूं। जी हा, एडहॉक ते पोइ असांजी पंहिंजी हिकिड़ी पर्सनल ख़्वाहिशनि ते दुनिया हलायूं था, हले पई। ठीकु आहे। वरी साहब नाज़रीन, अॼु प्रोग्राम जो पूरो थियो। वरी मिलंदा ईंदड़ प्रोग्राम में। दुआ में।